मुसुबाहा टोल सुधार समिति व ज्यापुतुं मिसा पुचःया ग्वसालय् गुँला धर्मदेशना। स्पोन्सर्ड बाइ बुद्धरत्न महर्जन, त्रिरत्न महर्जन, अमीर डंगोल। थौं झीगु गुँला लच्छि धर्मदेशनाया झीगु थौं धाधां, छन्हु धाधां, निन्हु धाधां थौं त्रयोदशी जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं थौंया दिनय् झीसं झी स्वन्हुया पलाः सी धुन। अले व लच्छि न्यंकं धर्मदेशनाया थौं बुधबार खुन्हु दिनय् झीत थ्व थौं पवित्र थाय् धकाः जिं छिकपिन्त उखुन्हु मुसुम्बाहा, जापतुं, अले मणिसंघ महाविहार, मणिसिंह महाविहार, मुसुम्बाहा धयाच्वना थें उकी मध्ये छगू छुं बांलाःगु पति भिंगु पवित्र थाय् छिकपिन्त जिं थौं कनेत्यना। व छु ले धायेबलय् व थाय् खः थ्व त्वाः झिंनिदँय् छकः पचली भैरव जात्रा थन दथु प्याखं, गथु प्याखं धकाः नं थ्व हे दबुलिइ थन हुइकेगु पति थाय् नं खः थ्व। वसपोल गु क्यामेराम्यान झी बुधु दाइ च्वनाच्वंगु दबुलिइ लाक्क हे झिंनिदँय् छकः मेमेपिन्सं थःसं ध्यबा बिया हयागु खःसा झीथाय् इपिं कःदँ हे वयेमाःगु थाय् खः थ्व मुसुम्बाहा त्वाः। धायेबलय् थ्व छगू थाय् नं तसकं हे पवित्र पति थाय् खः। थ्व झिंनिदँय् छकः गथु प्याखं पचली भैरव जात्रा मध्यय् झीथाय् नं थन चाहिँ व हुलि प्याखं, द्यः प्याखं चाहिँ हुइकेगु थाय् खः जुलिं व थाय्‌या नं छिकपिन्त छकूचा जानकारी बिसें थौंया पति थ्व ज्याझ्वः जिं न्ह्याकेत्यना। झीत न्ह्याबलें थें थन चाहिँ लच्छि न्यंकंया पति थ्व धर्मदेशना भगवान बुद्धया उपदेश बीत थन चाहिँ झीत बिज्याये धुंकूगु दु। थन संकिच भन्ते सुमंगल विहार यल वसपोल आसन ग्रहण बिज्याये धुंकल, वसपोलयात वन्दना। वसपोलं झीत थौं बुधबारया दिनय्, 13औं दिनय् वसपोलं भगवान बुद्धया उपदेश कनेगु लागि वसपोल आसन ग्रहण याये थें जिं छकूचा थन चाहिँ झीत चाहिँ न्ह्याबलें ग्वाहालि याये थें ग्वाहालि यानादीपिं छकूचा नां काये। व नां कायेबलय् थन झायाः वसपोल श्री भन्तेज्यूपाखें खादा क्वखाय्‌काः सम्मान छगू यानाः सकस्यां नं चाहिँ साधुवाद छकः बी। वय्‌कःया नां खः हेरादेवी महर्जन। वय्‌कःया मरुपिं लिपांगः जुइ धुंकूपिं नां कयाः बा हेरा बहादुर महर्जन, स्वर्गीय मां मचा नानी महर्जन धयादीगु दु थन। हेरादेवी महर्जन, नयाँ बजार, वय्‌कः थन झायादीत इनाप यानाच्वना। वय्‌कःयात थन खादा बियाः थन वसपोलया श्रद्धेय भन्तेपाखें खादा क्वखाय्‌काः सम्मान छकः याये वसपोलयात, वय्‌कःयात लःल्हानादी, अले थःपिन्सं तुं हे क्वखानादी नं जिं इनाप यानाच्वना। सकस्यां साधुवाद छकः बी। साधुवाद, साधुवाद, साधु, साधु। अथे हे थें झीत हानं नं झीत चाहिँ थःगु मतिइ नुगलंनिसें स्वां ह्वय्‌काः जिं नं छकूचा छुं नं पुण्य कमय् याये फइ ला, अथवा जिं नं छकूचा पुण्य याये दइ ला धकाः मतिइ तयाः झीत थन झीगु थ्व उपदेश सिधये धुंकाः जलपानयागु व्यवस्था यानादीपिं नां छकः काये जिं। वय्‌कःपिं खः, मरुम्ह लक्ष्मी महर्जनया नामं थन चाहिँ झी वय्‌कःया काय् जीवन महर्जन व वय्‌कःया जहान नानु शोभा महर्जन झीत थन ग्वाहालि यानातःगु दु। थौं जलपानयागु व्यवस्थाया लागि वय्‌कःपिन्त थन छकः झायादीत इनाप यानाच्वना। वय्‌कःया थन मरुगु, यक्व मरु नि। वय्‌कःपिनिगु थाय् खः, जिं उखुन्हु छिकपिन्त धयाथें, झी जामन गुभाः जुयाः दय्‌काः थन चाहिँ गु लः त्वनाः सुकु टुक्रा जुयाः सर्प क्वहां वःगु थाय् सुकामः गल्ली धयागु छेँय् वय्‌कःपिं अन च्वनादीगु खः। वय्‌कःपिन्त यक्व साधुवाद बीथें मरुम्ह लक्ष्मी महर्जन सुखावती भूमिसं बास लायेमा धकाः कामना यासें थौंयागु थ्व उपदेश, लच्छि न्यंकंया उपदेश झीत संकिच भन्तेज्यूपाखें आज्ञा जुयाः बिज्यानाच्वंगु दु। वसपोलयात थौंयागु थ्व बाखंया लागि, उपदेशया लागि जिं थ्व माइक वय्‌कःयात हस्तान्तर याये। सकसितं कृपाराज गुरुजुपाखें भगवान शरण ज्वजलपा। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं धम्मं सरणं गच्छामि। संघं सरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं सरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं सरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं सरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं सरणं गच्छामि। दुतियम्पि संघं सरणं गच्छामि। दुतियम्पि संघं सरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं सरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं सरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं सरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं सरणं गच्छामि। ततियम्पि संघं सरणं गच्छामि। ततियम्पि संघं सरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पुन्नं। अहं भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेत्थ। साधु, साधु, साधु। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तो सग्गमोक्खदम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। उपासक उपासिकापिं, थौं नं झी थन मुसुम्भालय् ज्यापुतुंलय् थुगु वर्षय् गुला महिना ज्वःचियंकं जुयाच्वंगु गुला धर्मदेशनाया ज्याझ्वलय् थौंयागु दिनय् जुइत्यंगु धर्मदेशनायात श्रवण यायेगु लागि सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं थन मुनाः पिदनाच्वंगु खः। हरेक वर्ष जुइगु थ्व पुण्य कार्य थुगुसी नं विभिन्न विहारपाखें भन्ते गुरुमांपिं बिज्याकाः धर्मदेशनायागु ज्याझ्वः जुयावयाच्वंगु दु। भगवान बुद्धया पालय् जूगु घटना, न्ह्यथनातःगु कथायात वर्तमान कथा, भगवान बुद्धया पालय् जूगु घटना जूगुलिं उकियात वर्तमान कथा धकाः धयातःगु। उथें भगवान बुद्धया पालय् जूगु थ्व घटना स्वाकालि कनिगु भगवान बुद्धया अतीत जुनिया पति खँ दुथनाच्वंगु थ्व भागयात चाहिँ अतीत कथा धकाः धाइ। धात्थें जातक धइगु दुथनाच्वंगु थ्व अतीत कथालय् खः। अले अन्तिम भागयात समाधान धकाः नं धाइ। वर्तमान कथालय् जूगु घटना, वर्तमान कथालय् उल्लेख जुयाच्वंपिं पात्रत, अतीत कथालय् उल्लेख जुयाच्वंपिं पात्रत सु सु खः धकाः स्वाकेगु व भागयात चाहिँ समाधान धकाः धाइ। थुकथं मुख्य रूपं स्वंगू भाग न्ह्यागु हे जातक बाखनय् जूसां नं खनी। थ्व सुरुचि जातकय् नं अथे हे खः। थुकी वर्तमान कथा, वर्तमान बाखंया रूपय् झीसं न्यन धाःसा भगवान बुद्धं थ्व जातक बाखं कना बिज्याःगु वसपोल छन्हु विशाखा महोपासिकां दय्काः दान यानातःगु पूर्वाराम विहारय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् खः। छन्हु विशाखा महाउपासिका जेतवनय् भगवान बुद्धयापाखें धर्मोपदेश न्यने धुंकाः भगवान बुद्धयात कन्हय् खुन्हु थःगु छेँय् भोजनया लागि बिज्यायेगु लागि चाहिँ निमन्त्रणा हयेगु जुयाच्वन। भिक्षु संघ सहित भगवान बुद्ध कन्हय् खुन्हु थःगु छेँय् भोजनया लागि बिज्याहुँ धकाः चाहिँ निमन्त्रणा याःगु जुयाच्वन। अले कन्हय् खुन्हु जूबलय् जेतवनारामपाखे तसकं तःधंगु वा वःगु जुयाच्वन। व वा वइगु चाहिँ जेतवनारामय् लिक्क जक हे मखु, जम्बुद्वीपय् जक हे मखु, प्यंगू द्वीपय् नं छकलं हे वा वइगु रूपं चाहिँ वा वःगु जुयाच्वन। प्यंगू द्वीप धायेबलय् जम्बुद्वीप धकाः धइगु छगू झीसं स्यू जुल। थ्व भारत, नेपाल दक्वं दुथनाच्वंगु। इमित जम्बुद्वीप धकाः न्हापा न्हापा पुलांगु नां। जम्बु धइगु पति छगू वृक्ष अथवा चाहिँ सिमा दुगु कारणं उकित जम्बुद्वीप धकाः धयातःगु। भगवान बुद्धपिं उत्पन्न जुइगु जनले न्ह्याम्ह हे भगवान बुद्धपिं जूसां थ्व जम्बुद्वीपय् उत्पन्न जुइगु। अले मेगु द्वीप चाहिँ पूर्व वैदेह धइगु नं छगू द्वीप दु का। व चाहिँ पूर्वपाखे लाःगु पति द्वीप, पूर्व विदेह। अले पश्चिमपाखे दुगु पति द्वीप चाहिँ अपर गोयान धकाः धाइ। अले उत्तरपाखे दुगु चाहिँ उत्तर कुरु द्वीप धकाः धाइ। अले दथुइ च्वंगुइत चाहिँ जम्बुद्वीप धकाः धाइ। थ्व प्यंगू द्वीपय् नं नापं हे वा वइगु थ्व वर्षा आः जुयाच्वंगु दु धकाः भगवान बुद्धं न्ह्यथना बिज्याइ। थ्व युगय् वइगु प्यंगू द्वीपय् नं वइगु वर्षा मध्ये अन्तिम वर्षा खः। अय्‌जुयाः भिक्षुपिन्त भगवान बुद्धं लुमंका बिज्याइ कि थ्व अन्तिम वर्षा जुयाः थःगु म्ह प्याका बिज्याहुँ, प्याकि धकाः चाहिँ भन्तेपिन्त आज्ञा जुया बिज्याइ। अले भन्तेपिसं चाहिँ व वाय् थःगु म्ह प्याका बिज्याःगु अवस्थाय् चाहिँ अनन्तं छकलं भगवान बुद्ध नाप भिक्षु संघ अन्तर्धान जुयालि गन खः विशाखा महाउपासकया छेँ दु, अन छेँ क्वथाय् चाहिँ उत्पन्न जुइ जुयाच्वन। अले विशाखा महाउपासिकां बिचाः यात कि थपाय्‌सकं वा वयाच्वंगु दु। व वा वइगु लः जँय् थ्यंक हे थ्यं हं। थपाय्‌सकं खुसिबाः वय्‌क वा वयाच्वंगु। अज्याःगु अवस्थाय् भगवान बुद्धया ऋद्धि धकाः तसकं आश्चर्य। अथे वसपोलया प्रताप धकाः धइगु तसकं आश्चर्य। थुलिमछि तःजिक वा वयाः जँय् थ्यंक लः बाः वयाच्वंसां नं, खुसि बाः वयाच्वंसां नं भगवान बुद्धया भन्तेपिनिगु चीवर भतिचा मप्याः, तुति भतिचा मप्याः, थुकथं वसपोलपिं छेँय् बिज्यात। अज्याःगु आश्चर्य धकाः चाहिँ विशाखा महाउपासिकां उबलय् न्ह्यथनागु जुयाच्वन। वहे अनुसार छेँय् बिज्याःपिं भगवान बुद्ध सहित भिक्षु संघयात भोजन याःगु जुयाच्वन। अले भोजन सिधय्काः पुण्यानुमोदना नं याये सिधय्काः भगवान बुद्ध हानं लिहां बिज्याःगु अवस्थाय् विशाखा महाउपासिकां चाहिँ भगवान बुद्धयाके थथे वर फ्वन, भगवान शास्ता, जिं छःपिंके च्यागू वर अथवा वर धकाः नं धाइ ला, च्यागू वर फ्वनेगु इच्छा दु। अय्‌जुयाः उकिया लागि अनुमति बियाबिज्याहुँ धकाः धयागु अवस्थाय् भगवान बुद्धं धयाबिज्यात कि तथागत थथे वर ब्यूगुलिं तापाय् धुंकल धकाः धाःसां नं अय्‌सां भिंगु वर ला फ्वने ज्यू, भिंगु वर ला फ्वने ज्यू धकाः धायेबलय् ज्यू अय्‌सा व छु धकाः उल्लेख यानाः चाहिँ वर फ्वँ धकाः भगवान बुद्धं आज्ञा जुयाबिज्याःगु अवस्थाय् छगू छगू वरया रूपय् चाहिँ विशाखा महाउपासिकां उल्लेख याइगु जुल। दकलय् न्हापांगु वर छु ले धाःसा, जिं जीवन काःछि, जीवनभर भन्तेपिन्त म्वःल्हुइबलय् पुनेगु वस्त्र, उकियात चाहिँ उदकसातक धकाः धाइ। म्वःल्हुइबलय् पुनेगु वस्त्र, व चाहिँ दान बीगु इच्छा दु। भिक्षु संघयात जीवनभर थ्व उदकसातक अथवा म्वःल्हुइबलय् पुनेगु वस्त्र चाहिँ दान बीगु इच्छा दु धकाः धाइ। अले निगूगु वर छु ले धाःसा, विहारय् बिज्याइपिं भन्तेपिन्त न्ह्याबलें भोजन दान बीगु इच्छा नं दु। उकियात आगन्तुक भोजन धकाः धाइ। विहारय् बिज्याइपिं भन्तेपिन्त न्ह्याबलें न्ह्याबलें हे भोजन दान बीगु इच्छा नं दु। अले स्वंगूगु वर छु ले धाःसा, विहारं पिहां बिज्याइपिं भन्तेपिन्त नं निनि भोजन दान बीगु इच्छा दु। विहारं पिहां बिज्याइपिं भन्तेपिन्त भोजन दान बीगु, उकियात गामिक भोजन धकाः धाइ। थथे बीगु नं इच्छा दु धकाः स्वंगूगु वर। अले प्यंगूगु वर छु ले धाःसा, यदि भन्तेपिं बिरामी जुल धाःसा, बिरामी जूपिं भन्तेपिन्त नं निनि धइथें जीवन काःछि भोजन दान बीगु इच्छा दु। उकियात रोगी भोजन, गिलान भोजन धकाः धाइ। अथें बिरामी जूपिन्त सेवा याइपिं भन्तेपिन्त नं जीवन काःछि जिं भोजन दान बीगु इच्छा दु। उकियात गिलान सेवक भोजन धकाः न्यागू वर जुल हला। अले खुगूगु वर छु ले धाःसा, जिं भन्तेपिन्त चाहिँ वासः दान बीगु, जीवन काःछि वासः दान बीगु वर नं फ्वनाच्वना। अले न्हय्‌गूगु वर छु ले धाःसा, जिं जीवनभर हे भन्तेपिन्त यागु दान बीगु, सुथय् जलपान यायेबलय् नये बिज्याइ यागु, थ्व यागु दान बीगु इच्छा नं दु धकाः। अले च्यागूगु वर छु ले धाःसा, भन्तेपिन्त थें भिक्षुणीपिन्त नं म्वःल्हुइबलय् छ्यलेगु उदकसातक धइगु थ्व वस्त्र जीवन काःछि जिं दान बीगु इच्छा दु धकाः थथे च्यागू च्यागू वर चाहिँ विशाखा महाउपासिकां भगवान बुद्धयाके फ्वंगु जुयाच्वन। अले भगवान बुद्धं न्यनादिल, छाय् थथे च्यागू च्यागू प्रकारया वर फ्वनेगु धकाः धाःबलय् थुकिया महिमा, थुकिया आनिशंस यक्व यक्व दु। अय्‌जुयाः जिं छःपिंके च्यागू प्रकारया वर फ्वनागु खः धाःबलय् भगवान बुद्धं तसकं हे लय्‌तायाः साधु, साधु, साधु धकाः चाहिँ भगवान बुद्धं थुकिया लागि अनुमति बिया बिज्यात। अले थथे अनुमति बियाः वसपोल विहारय् बिज्यात। विहारय् पूर्वाराम विहारय् बिज्याःगु खः। विशाखा महाउपासिकां दय्‌काः दान ब्यूगु विहार। अले बान्तिपाखे धर्मसभाय् मुनाच्वंपिं भन्तेपिं चाहिँ बिचय् खलबल जुल। छलफल जुल कि भगवान बुद्धया गुण गुलि आश्चर्य। उथें विशाखा उपासिकाया गुण नं यक्व हे दु। छम्ह मिसाम्ह जुयाः जन्म जुयाः नं भगवान बुद्धयाके च्यागू च्यागू मछि वर फ्वना काल। तसकं गुण दुम्ह उपासिका खः धकाः थथे खँ ल्हानाच्वं। थुगु अवस्थाय् चाहिँ भगवान बुद्ध धर्मसभा मण्डपय् थ्यंकः बिज्यात। अन थ्यंकः बिज्यानालि भगवान बुद्धं न्यना बिज्यात कि जिबे न्ह्यः छिपिं छु खँ ल्हानाच्वन, छुकिया बारे खँ ल्हानाच्वनु धकाः न्यना बिज्याः अवस्थाय् जिपिसं जिगु मनय् क्लेश उत्पन्न जुइगु म्वाःम्वाः मरुगु खँ ल्हानाच्वनागु मखु। थौं भगवान बुद्धं ला तसकं हे आश्चर्यगु वर ब्वना बिया बिज्यात। उथें विशाखा उपासिकां नं तसकं महत्त्वपूर्ण च्यागू वर फ्वन धकाः थुकिया बारे जिमिसं चाहिँ छलफल यानाच्वनागु खः धकाः धाःबलय् भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्यात कि थुगु जुनि जक हे मखु, विशाखां जिके वर फ्वंगु, न्हापा न्हापा जुनि नं थथे वर फ्वंगु दु। उकिं वरदान, वर धकाः धयाः नं फ्वंगु दु धकाः न्ह्यथनालि भगवान बुद्धं थ्व सुरुचि जातक चाहिँ न्ह्यथना बिज्याः। न्हापा न्हापा मिथिला धइगु राज्यय् सुरुचि धइम्ह छम्ह जुजुं राज्य शासन यानाच्वन। सुरुचि धइम्ह जुजुं राज्य शासन यानाच्वन। अले थ्व सुरुचि जुजुया चाहिँ छम्ह राजकुमार अथवा काय् पुत्र बुल। अले व काय् तःधि जुइ धुंकाः 16 दँ दुगु अवस्थाय् चाहिँ शिल्पशास्त्र नं सय्‌का सीका काये माल। अय्‌जुयाः थ्व मिथिला धइगु देशय् ध्वाखाया लिक्क च्वंगु छगू सतः दु। अन सतलय् वनाः चाहिँ च्वं वन थ्व राजकुमार। ला गुरुपिं मालालि शिल्पशास्त्र सय्‌का सीकेया लागि चाहिँ दकलय् न्हापां सतलय्‌पाखे च्वंगु जुयाच्वन। अले उगु हे अवस्थाय् वाराणसीं नं ब्रह्मदत्त धइम्ह छम्ह जुजु दुगु जुल। वया नं छम्ह काय्‌मचा दुगु हे जुल। व काय्‌मचा नं तःधि जुइ धुंकाः ल्याय्‌म्ह जुइ धुंकाः शिल्पशास्त्र सय्‌केया लागि गन थ्व सुरुचि राजकुमार च्वनाच्वंगु सतल खः, अन सतलय् वयाः च्वं वल। अले निम्हं नापलानाः चाहिँ खँ ल्हानाः म्हसीका काल। निम्हय्‌सिया उद्देश्य नं छगू हे, आचार्यपिन्थाय् वनाः, गुरुपिन्थाय् वनाः शिल्पशास्त्र सय्‌का सीका कायेगु। अले निम्हं मिले जुयाः चाहिँ झीपिं निम्हं अय्‌सा तक्षशिलाय् वनाः ला आचार्यपिं मालाः अन शिल्पशास्त्र सय्‌केनु धकाः निम्हं तक्षशिलाय् वंगु जुयाच्वन। अन वनाः आचार्यपिं अथवा गुरुजनपिं नापलानाः माःगु दक्षिणा बियाः छुं समय भित्रय् निम्ह राजकुमारपिन्सं नं शिल्पशास्त्र सय्‌का सीका कायेगु क्वचाय्‌कूगु जुल। शिल्पशास्त्र सय्‌का क्वचाय्‌काः आः थःथःगु राज्यय् वनेमाल। निम्हं पासापिं जुल, मित्रपिं जुल, पासापिं जुयाः चाहिँ निम्हं नापं हे वल। अले बाया वंथाय् छगू छगू देशय्, थःथःगु देशय् वनेमाल नि। अय्‌जुयाः चाहिँ निकालं दुथाय् बाया वंथाय् चाहिँ ठ्याक्क पाचिनाः इमि छगू कबुल लात अथवा चाहिँ प्रतिज्ञा बिल। झी निम्हय्‌सिनं थ्व मित्र धर्म लिपा थ्यंक नं न्ह्याका यंकेमाः। ला झीपिं थःथःगु राज्यय् वनाः राज्य सञ्चालन यानाच्वंगु अवस्थाय् तक नं झीगु थ्व मित्र धर्म न्ह्याबलें न्ह्याबलें न्ह्याका यंकेमाः, दय्‌काच्वनेमाः। अय्‌जुयाः चाहिँ जि जिगु राज्यय् वनाः राज्य चले याःगु अवस्थाय् जितः म्ह्याय् बुल धाःसा, यदि छन्त काय् बुल धाःसा, व काय् म्ह्याय्‌पिं ब्याहा यानाबी। यदि छन्त म्ह्याय् बुयाः जितः काय् बुल धाःसा, अथे जूसां नं थथे झीपिं निम्ह ब्याहा यानाबियाः झी मित्र धर्म चाहिँ यक्व समय तक ताःहाकःक स्वाका यंकेगु धकाः चाहिँ थथे बचं ब्यूगु जुयाच्वन। वही अनुसारं सुरुचि राजकुमार मिथिला राज्य थ्यंकः वल। उथें वाराणसी ला राजकुमार वाराणसी थ्यंकः वन। र निम्ह अन थ्यंकाः विवाह नं जुल। विवाह जुइ धुंकाः अले सुरुचि राजकुमारयात चाहिँ छम्ह काय् गुगु जुयाच्वन। उइत नं सुरुचि राजकुमार धकाः नां तःगु जुयाच्वन। सुरुचि राजकुमार धकाः हे नां तःगु जुल। अले वाराणसी जुजुयात चाहिँ म्ह्याय् छम्ह बूगु जुयाच्वन। व म्ह्याय्‌यात चाहिँ सुमेधा देवी, सुमेधा धकाः चाहिँ नां तःगु जुयाच्वन। अले काय्‌पिं नं तःधि जुयावल, सुरुचि राजकुमार नं तःधि जुयालि 16 दँ दुगु अवस्थाय् नं शिल्पशास्त्र सय्‌काः ल्ययाम्ह जुइ ला। म्ह्याय् नं अन ल्यासे जुइ धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ म्ह्याय्‌यात राजकुमार छम्ह ब्याहा याना बीमाल धकाः चाहिँ वाराणसी जुजुं बिचाः याःगु जुयाच्वन। ला थः म्ह्याय्‌यात राजकुमार छम्ह ब्याहा याना बीमाल, आः थः मित्र जू मिथिला राज्य ला सुरुचि जुजु। अय्‌जुयाः न्हापा कबुल ल्हाः अनुसार, प्रतिज्ञा ब्यू अनुसार हे थ्व म्ह्याय् चाहिँ ला व जुजुया काय्‌यात हे ब्याहा याना बीमाली धकाः मतिइ तल। मतिइ तयाः चाहिँ थः महारानीके न्यन, झीसं म्ह्याय्‌पिं बियाछ्वल धाःसा म्ह्याय्‌पिन्त, राजकुमारीपिन्त भोग याये मालीगु गज्याःगु तःधंगु दुःख दु ले धकाः थः महारानीके न्यंगु जुयाच्वन। थः महारानीके राजकुमारीपिं बियाछ्वल धाःसा इमित भोग याये मालीगु तःधंगु दुःख छु? आः राजकुमारी जूगु कारणं नयेगु, त्वनेगु, च्वनेगु दक्वं सुविधा ला दइगु हे जुल। तर मेमेगु तःधंगु भोग याये मालीगु दुःख छु ले धकाः न्यंगु अवस्थाय् महारानीं धाल कि, ब्याहा याये धुंकाः राजकुमारीपिन्त भोग याये मालीगु दुःख धकाः धइगु हे लिथ्वपिं नाप ल्वये मालीगु खः। छाय्‌धाःसा जुजुपिनि छम्ह जक कलाः दइ मखु ला। गुलिं गुलिं द्वलं, सयौं सय, अथे द्वलंद्वः थथे महारानीपिं नं ब्याहा याइगु चलन दु। अले उकियात महारानीपिं च्वनीगु थाय्‌यात अन्तःपुर धकाः नं धाइ। अय्‌जुयाः चाहिँ लिथ्वपिं हल कि लिथ्वपिं नाप ल्वये मालीगु दुःख चाहिँ भोग याये मालीगु तःधंगु दुःख खः ला राजकुमारीपिन्त धकाः धाःगु अवस्थाय् महाराजं बिचाः यात कि, अय्‌सा जिमि म्ह्याय्‌यात थज्याःगु दुःख भोग याये म्वाःलिगु थासय् बियाछ्वये माली। गुम्ह राजकुमारं छम्ह जक कलाः ब्याहा याये न्ह्याःम्ह खः, अज्याःम्ह राजकुमारयाथाय् जक बियाछ्वये माली। यक्व यक्व महारानीपिं ब्याहा याइपिं राजकुमारपिन्थाय् बियाछ्वये मखु धकाः चाहिँ थथे बिचाः याःगु जुल। अले सुरुचि जुजुं नं थः काय् सुरुचि कुमारयात हला छम्ह भम्चा अथवा चाहिँ राजकुमारी मालेमाःगु जुयाः थः मित्र जुजु वाराणसी जुजुया म्ह्याय् बू धइगु सीकाः चाहिँ व म्ह्याय्‌याथाय् हे भम्चा दाय्‌के छ्वये माली धकाः मन्त्रीपिं नाप चाहिँ तःधंगु उपहार ज्वनालि मन्त्रीपिं वाराणसी जुजुयाथाय् छ्वःगु जुयाच्वन। अले वाराणसी जुजुयाथाय् थ्यंपिं मन्त्रीपिन्सं मिथिला राज्य सुरुचि जुजुं चाहिँ थथे कोसेला बियाः अथवा चाहिँ उपहार बियाः थः म्ह्याय्‌यात चाहिँ हला धाय्‌के छ्वयाहःगु खः धकाः धाःगु अवस्थाय् चाहिँ वाराणसी जुजुं न्यन, अन च्वंम्ह राजकुमारं छम्ह जक रानी ब्याहा याइगु खःसा जिमि बियाछ्वये न्ह्याः धकाः धाःगु जुल। व हे खँ सन्देश चाहिँ मिथिला राज्य जुजुयात चाहिँ कंगु जुल। अले मिथिला राज्य जुजुं बिचाः यात कि थ्व मिथिला राज्य धइगु तसकं तःधंगु राज्य। थ्व नगर जक स्वःसां नं गुलि योजन दु, न्हय्‌गू योजन दु। न्हय्‌गू योजन तःधंगु राज्य मिथिला धकाः धइगु। अले छगू योजन धइगु आः थौंकन्हय् हिसाबं गुलि तःधं ले? थौंकन्हय् हिसाबं छगू योजन धाइबलय् न्हय्‌गू माइल ति, 7 माइल ति तःधं। धाइबलय् न्हय्‌गू योजन धाइबलय् 39 माइल, उलि तःधंपति राज्य थ्व। अले थ्व नगर, शहर जक स्वःसां नं थ्व मिथिला राज्य स्वल धाःसा राज्य देश सिमाना 300 300 योजन युक्त जुयाच्वं। अपाय्‌धंगु राज्य च्वंम्ह जुजुं छम्ह जक रानी ब्याहा यानां जी मखु। हला? व राजां धाल कि 16,000 द्वः महारानीपिं ब्याहा यायेमाः। अय्‌जुयाः छम्ह जक ब्याहा यानां जी मखु धकाः स्वीकार मयाः। स्वीकार मयाः थ्व खबर स्वयाः जुल। अले थ्व खँ चाहिँ सुरुचि राजकुमारं सीकाकाः जुल। तर सुरुचि राजकुमारं सुमेधा राजकुमारीया थ्व रूप सौन्दर्यया खँ न्यनाः चाहिँ तसकं यय्‌काकाल। यय्‌काकाः चाहिँ थ्व सुरुचि राजकुमारं धाल कि, महाराज, बा, जितः चाहिँ बथां बथां मिस्त ब्याहा याये म्वाः। छम्ह जक महारानी दःसां गाः। अय्‌जुयाः चाहिँ सुमेधा देवीथाय् थ्व ब्याहा यायेगु खँ चाहिँ हानं छकः धयाके छ्वया बिज्याहुँ धकाः धाःगु अवस्थाय् थ्व काय्‌या मन अथवा स्यंके मजिल ला, चित्त दुखाये मज्यू अनुसार चाहिँ हानं सुमेधा राजकुमारीथाय् धयाके छ्वयाः चाहिँ निम्ह ब्याहा यानाबिल। आः तसकं भव्य रूपं ब्याहा याना हल। आः उगु समय चाहिँ मनूतय् आयु तसकं ताः खः, यक्व हे ताः खः। थथे ब्याहा याना हये धुंकाः चाहिँ 10 द्वः वर्ष, 10,000 वर्ष बिते जुल। आयु समय अनुसारं झीत ला गुलि यक्व हे म्वाःसा 100 वर्ष म्वाइगु खः नि हला। आः यक्व नं म्वाइपिं जूसा 70-80 वर्ष ला खः नि। यक्व हे ताःहाक म्वाःसा 100 वर्ष म्वाइपिं छम्ह निम्ह जक दु का। उगु समय चाहिँ यक्व आयु ताःहाकःगु समय। ब्याहा याना हये धुंकाः 10 द्वः दँ अथवा चाहिँ 10,000 वर्ष बिते जुइ धुंकल। तर अय्‌सां इमित काय् म्ह्याय् धयाः मचाखात सुं हे मदु। काय् म्ह्याय्‌पिं धयाः मचाखात सुं हे मदुगु कारणं चाहिँ नगरवासी जनतापिं वयाः चाहिँ हाःबल हं। छपिं ब्याहा जुयाः 10,000 वर्ष बिते जुइ धुंकल, 10 द्वः वर्ष बिते जुइ धुंकल। व नं छम्ह जक रानी ब्याहा याना हल। तर अय्‌सां व रानीत चाहिँ छपिनिगु वंश रक्षा याइम्ह काय् छम्ह मदु। अय्‌जुयाः छपिनिगु वंश रक्षा याइम्ह चाहिँ काय् छम्ह माल। थपाय्‌धंगु राज्य सञ्चालन यानाच्वंपति, चले यानाच्वंपति राजायात छम्ह जक महारानी मगाः। अय्‌जुयाः जिमिगु बिचाः अनुसारं ला 16,000 द्वः महारानीपिं ब्याहा यायेमाः। न्ह्याम्हसां न्ह्याम्ह छम्हय्‌सित ला पुण्यवान महारानीत ला काय् छम्ह दइ। अय्‌जुयाः चाहिँ छपिसं थथे हानं ब्याहा याना बिज्याहुँ धकाः धाःगु जुल। अले सुरुचि राजकुमारं धाल कि, महाराजां धाल कि, आः राजा नं जुइ, राज्याभिषेक नं जुइ धुंकल हला। जितः यक्व यक्व रानीपिं ब्याहा यायेमाः मदु। जिं थ्व महारानीत, सुमेधा देवीत बचं बी धुन। छम्ह जक हे ब्याहा याये धकाः। अय्‌जुयाः थ्व बीगु बचं जिं स्यंके मयः। थ्व प्रतिज्ञा जिं त्वःते याये मयः। अय्‌जुयाः जिं हानं मेपिं महारानीपिं ब्याहा याये मयः धकाः धाल। अले चाहिँ जनतापिं हानं लिहां वन। लिहां वन। तर सुमेधा देवी महारानी बिचाः यात कि थ्व सुरुचि महाराज तसकं सत्यवादीम्ह पति खः। थःम्हं गथे धाः अथे हे ज्या याइम्ह पति, सत्यवादीम्ह। अय्‌जुयाः चाहिँ आः थःम्हं धाःगु अनुसारं हानं रानीपिं ब्याहा याये मखुत। आः जितः काय् म्ह्याय् सुं नं दु नं मखु। अय्‌जुयाः थ्व वंश रक्षा याइम्ह काय् छम्ह माःगु दु। आः जिं हे जूसां नं धयाहलि राजायात धयाः चाहिँ ब्याहा याके माल। आः कलाःम्हय्‌सिनं बिचाः याः ला, कलाःम्हय्‌सिनं अथवा चाहिँ महारानी बिचाः यात कि जिं हे धयाः जूसां नं राजायात धयाः हानं मेपिं रानीपिं ब्याहा याके माल धयाः थःम्हं हे धयाकाः, थःम्हं प्रतिज्ञा बिल कि जुइत थ्व वंश रक्षा याइम्ह छम्ह काय् छम्ह माः धकाः चाहिँ राजकुलं 10 द्वः कन्यापिं, 1000 कन्यापिं हला, 1000 कन्या का, 1000 कन्यापिं, अथे अमात्य कुलं 1000 कन्यापिं, अथे गृहपति कुलं 1000 कन्यापिं, अथे प्याखं हुइपिं 1000 कन्यापिं, थथे 4000 अथवा 4000 कन्यापिं हयाः ब्याहा यानाबिल। 4000 कन्यापिं। आः थथे हे धुंकाः नं इमित नं झिद्वँ दँ बिते जुल, 10,000 वर्ष बिते जुल, इमित नं सित नं काये मियाबी मरु। 4000 अथवा चाहिँ प्यद्वः महारानीपिन्त नं काये मियाबी मरु। अय्‌जुयाः हानं महारानी चाहिँ प्यद्वः प्यद्वः यानाः थथे स्वकः पटक ब्याहा याके बिल। आः ला 16 दँ दये धुंकल का ला, 16 दँ महारानीपिं दत। झिद्वः झिद्वः वर्ष अथवा चाहिँ 10,000 10,000 वर्ष बिते यानाः 40,000 वर्ष बिते जुइगु ला ब्याहा यानाः। अय्‌सां नं सुइत नं मचाखाचा मरु। अले हानं नगरवासीपिं जनतापिं हावल, थुलिमछि महारानीपिं ब्याहा याये धुंकल, अय्‌सां आः तक नं मचाखाचा सुं हे मरु, काय् छम्ह मरु। अय्‌जुयाः चाहिँ जुजुयात धाल, छपिसं आज्ञा जुयाबिज्याःबलय् महारानीपिन्त चाहिँ काय् छम्ह प्रार्थना या धकाः, काय् छम्ह प्रार्थना या धकाः आज्ञा जुइमाल धकाः। अले जुजुं धाःगु अनुसार हे महारानीपिन्त चाहिँ काय् छम्ह प्राप्त जुइमा धकाः प्रार्थना या, कामना यात। अले 16 दँ महारानीपिं सकसिनं नं थःत काय् छम्ह प्राप्त जुइमा धकाः प्रार्थना यात। प्रार्थना विभिन्न देवतापिन्त ला पुजाआजा यात, नमस्कार यात, थःत काय् प्राप्त जुइमा धकाः। गुलिं गुलिंसिनं विभिन्न प्रकारया व्रत नं च्वन, थःत काय् प्राप्त जुइमा धकाः। अले सुमेधा महारानी चाहिँ अष्टशील, अष्टशीलय् च्वनाः चाहिँ जितः चाहिँ काय् छम्ह प्राप्त जुइमा धकाः चाहिँ व पुन्हि दिनय् अष्टशील कयाः चाहिँ शीलया बारे बिचाः यानाः थ्व शीलया आनुभावं जितः काय् छम्ह प्राप्त जुइमा धकाः थथे कामना याःगु जुयाच्वन। तसकं शीलवानपति महारानी सुमेधा देवी। हरेक अमय् अष्टमी पुन्हि पतिकं अष्टशील काइम्हपति, शीलवान, शील पालय् याइम्हपति। अले थुगु अवस्थाय् नं पुन्हि दिनय् लाकाः चाहिँ अष्टशील कयाः जितः काय् छम्ह प्राप्त जुइमा धकाः प्रार्थना याःगु जुयाच्वन। थथे तसकं शीलवानम्ह, शीलय् च्वनाः थःत काय् छम्ह प्राप्त जुइमा धकाः प्रार्थना याःबलय् त्रायतिंश देवलोकय् शक्र देवेन्द्र र इन्द्रया आसनय् क्वात। आसनय् क्वाःगु अवस्थाय् शक्र देवेन्द्रं बिचाः यात, थौं थथे जिगु आसन छु कारणं क्वाः धकाः बिचाः याना स्वःबलय् ला मिथिलाया महारानी जूम्ह सुमेधा देवीं अष्टशीलय् च्वनाः काय्‌मचा छम्ह प्राप्त जुइमा धकाः कामना याःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः सुमेधा देवीयात जिं काय्‌मचा छम्ह बीमाल। तर सुमेधा देवी तसकं शीलवान, गुणवान। अय्‌जुयाः चानचुनम्ह काय्‌मचा छम्ह बी मज्यू। तसकं गुणवानम्ह काय्‌मचा छम्ह बीमाली धकाः बिचाः यानाः चाहिँ अन हे देवलोकय् छम्ह देवपुत्र दु का। व देवपुत्रयाथाय् वनाः धाःवन, छ तसकं गुणवानपति देवपुत्र खः। अय्‌जुयाः चाहिँ मनुष्य लोकय् सुमेधा देवीया काय् जुयाः जन्म जुइमाल धकाः धाःगु जुल का। अले उगु अवस्थाय् चाहिँ थ्व देवपुत्र नलकुमार धकाः धाइ, नलकुमार देवपुत्र का ला। थ्व नलकुमार देवपुत्रं धाल, जितः मनुष्य लोकय् वने तसकं घौचा। मनुष्य लोक तसकं दुःखं युक्त जुयाच्वंगु थाय्, तसकं प्रतिकूलगु थाय् खः, घौचागु थाय् खः। मनुष्य लोकय् च्वंपिं मनूतय्‌सं ला धर्मकर्म यानाः थन देवलोकय् जन्म जुइत प्रार्थना याइ। आः झीपिं देवलोकय् जन्म जुयाच्वंपिं हानं मनुष्य लोकय् जन्म जूवनेगु ला? जि ला मनुष्य लोकय् जन्म काः वने म्वाः धकाः धाःगु। अले शक्र देवेन्द्रं धाल कि थ्व नलकुमार देवपुत्रयात, मखु, मनुष्य लोकय् जन्म काःसां नं थ्व देवलोक थें सुख भोग याये दइ अन नं। अन नं सप्तरत्न बने जुयाच्वंगु ला, 75गू धइगु, 75गू योजन तःजाःगु राजदरबारय् च्वने दइ। अन वंसां नं सुख भोग याये दइ धकाः धाःसा, अथे ज्यू धकाः चाहिँ स्वीकार यात। अले थ्व हे अनुसारं चाहिँ शक्र देवेन्द्र शक्रद्यःनं चाहिँ गन मिथिला जुजुया राजदरबार खः, व राजदरबारय् गन व 16 दँ महारानीपिं च्वनाः व्रत च्वनाः ला च्वंथाय्, थ्व काय् प्रार्थना च्वंथाय् अन वनाः चाहिँ च्वय् आकाशय् च्वनाः छम्ह ऋषिया भेष कयाः अन च्वनाः चाहिँ धाः वन, छिपिं मध्ये जिं सुयातं काय् छम्ह बियु धकाः आकाशय् च्वनाः ऋषि भेष कयाः चाहिँ थथे धाःवल जुयाच्वन। अले सकसिनं काय्‌मचा प्राप्त याये इच्छा दु। सकसिनं ल्हाः थनावल। 16 दँ महारानीपिन्सं जितः काय्‌मचा ब्यु, जितः काय्‌मचा ब्यु धकाः। 16 दँम्हय्‌सिनं नं ल्हाः थना हःबलय् ला सुयात जक बी, छम्ह काय्‌मचा बीमाःगु दु। त छिमि थथे प्रार्थना यायेत छिमिके गज्याःगु शील दु ले? छु शील दु छिमिके थथे प्रार्थना यायेत धकाः धाःबलय् शीलवानम्हय्‌सित काय्‌मचा बीगु इच्छा ला धाःबलय् खः, गुम्ह व्यक्ति, गुम्ह महारानी शीलं युक्त जुयाच्वनी, शील पालय् याइ, अज्याःम्ह शीलवान, गुणवान महारानीत जिं काय्‌मचा बियु। अथेसा सुमेधा देवीत ब्यु धाल। सुमेधा देवी तसकं शीलवानम्ह पति। सुमेधा देवीथाय् वनाः चाहिँ थथे धयादिसँ धकाः धाःगु जुल। अले वया अनुसार ऋषि भेष कयाच्वंम्ह शक्र देवेन्द्र गन सुमेधा देवी च्वनाच्वंगु राजदरबारया क्वथाय् अन लिक्कसं आकाशय् च्वनाः चाहिँ सुमेधा देवीत आमन्त्रण यानाच्वन। अले अन च्वंपिं मेपिं महारानीपिन्सं चाहिँ सुमेधा देवीथाय् लिक्क वनाः धाः वन, ऋषि छम्ह वयाः चाहिँ छितः काय्‌मचा प्रदान यायेत्यंगु दु। झ्याः खनाः स्व, झ्याः खनाः व ऋषि नाप छकः खँ ल्हानाः स्व धकाः झ्याः खनाः स्वःबलय् चाहिँ महर्षि अथवा चाहिँ ऋषि छम्ह वयाः चाहिँ छम्ह पुत्र लाभ यानाबी धकाः धाःगु जुयाच्वन। अले छिसं चाहिँ जितः पुत्र लाभ यानाब्यूगु खः ला? खः। तर छंके गज्याःगु शील दु, व शीलया बारे धकाः जितः कने कँ। व शीलया बारे न्यनाः जि खुसि जूसा लँय्‌तासा जक हे व काय् प्रार्थना बी धाल। अले सुमेधा देवीं चाहिँ थःम्हं पालय् यानाच्वंगु शीलया बारे, गुणया बारे चाहिँ 15 गू गाथा द्वारा चाहिँ वर्णन यानादिल। अले उकी दुथ्यानाच्वंगु थ्व शील गुणया खँ छु ले धाःसा दकलय् न्हापांगु शील गुणया खँया रूपय् सुमेधा देवीं कनाहःगु, जि सुरुचि महाराज नाप ब्याहा यानाः 40 वर्ष अथवा 40 वर्ष बिते जुइ धुंकल। उलि वर्ष भित्रय् जिं सुरुचि महाराजयात खंकं मखंकं शरीरद्वारा, वचनद्वारा, मनद्वारा गबलें अतिक्रमण मयाना। मेपिं सुं मिजंया बारे जिं बिचाः मयाना। हला, जि पतिव्रता सुरक्षा याना। यदि थ्व खँ धात्थें खःगु धइगु जूसा, जितः काय्‌मचा सम्प्राप्त जुइमाः। यदि जिं मखु खँ ल्हानाच्वना धइगु खःसा, जिगु छ्यं न्हय्‌गू टुक्रा जुइमाः धकाः चाहिँ थथे दकलय् न्हापां उल्लेख याःगु जुयाच्वन। दकलय् न्हापां पालय् याइगु शील छु ले? जिं थःम्हं स्वामी पुत्र अथवा चाहिँ श्रीमानयात गबलें अतिक्रमण मयाना। खंकं मखंकं शरीरद्वारा, वचनद्वारा, मनद्वारा अतिक्रमण मयाना धइगु थ्व खँ न्ह्यथंगु जुयाच्वन। अले दोस्रो गुण छु ले धकाः धाःबलय् जिमि श्रीमानया अथवा महाराजया मांबापिसं अथवा थः माजु बाजु धायेमाल, थः ससःमां ससःबापिसं जितः बिन्हि तयेत यक्व यक्व उपदेश ब्यू। न्ह्याबलें थथे उपदेश ब्यू। व दक्व उपदेश जिं स्वीकार यानालि चान्हि मधासे थः माजु बाजुपिन्त अथवा ससःमां ससःबापिन्त चान्हि मधासे जिं बांलाक सेवा सत्कार याना। बांलाक मानय् याना। भौ जूसां नं थः मांबापिं भाःपा यक्व यायेमाःगु दक्व सेवा थः छुं हे छुटे मयासें जिं बांलाक उपस्थान अथवा सत्कार याना। आः थौंकन्हय् समस्या नं माजु बाजु भौ धाल कि हला, समस्या वये हे नि हला। वास्ता मयाइपिं नं दु, गुलिं गुलिं भिंपिं नं दु। तर गुलिं गुलिं हला माजु बाजु धाल कि थः मांबापिन्त थें अपाय्‌सकं वास्ता याइ मखु, हेरबिचार यानापिं नं दु। तर दक्वं अथे नं मजू, भिंपिं नं दु। ला म्ह्याय् थें थः मांबापिं थें मानय् याइपिं नं दु। गुलिं गुलिं जक। तर सुमेधा देवी भौ छम्ह जुयाः थः माजु बाजुपिन्त चान्हि मधासे यायेमाःगु सेवा टहल बांलाक जिं याना। अय्‌जुयाः यदि थ्व वचन, थ्व गुण सत्य खः धइगु जूसा जि खायेमा छम्ह टापु जुइमाः। यदि जिं मखु खँ ल्हाना जुयासा न्हापा धइथें जिगु थ्व छेँ न्हय्‌गू टुक्रा जुयावनी धकाः अथे नं धाःगु जुयाः दोस्रो गुणया रूपय् उल्लेख याःगु जुयाः। अले तेस्रो गुणया रूपय् उल्लेख याःगु छु ले धाःसा, जिं चाहिँ जिगु लिधंसा कयाः म्वानाच्वंपिं सुं सत्त्व प्राणीपिं दत धाःसा, कर्मचारीपिं जुइमा, राजदरबारय् यक्व कर्मचारीपिं दइ, दासी दासीपिं यक्व दइ, हला। थथे दासी दासीपिं, कर्मचारीपिं यक्व दु। व दक्वसिया कर्मचारीपिन्त, दासी दासीपिन्त, जिगु लिधंसा कयाः म्वानाच्वंपिं अणुजीवी सकल सत्त्व प्राणीपिन्त जिगु मन लय्‌लय्‌ताय्‌क अथें इमित गुबलें मन चित्त दुःखय् जुइ मजुइकथं जिं ज्या यानाच्वना। ला दास दासीपिं अथवा कर्मचारीपिं, सेवकपिं जूसां नं मन दुःखय् मजुइकथं, चित्त दुःखय् मजुइकथं चाहिँ जिं ज्या यानाच्वना। अय्‌जुयाः थुकिया आनुभावं जितः कायेमा छम्ह जुइमा। यदि थ्व जिं मखु खँ ल्हाना जूसा न्हापा थें धाल जिगु छेँ न्हय्‌गू टुक्रा जुयावनेमा। अले हानं मेगु नं उल्लेख यात कि थःगु शीलया बारे, व शील छु ले धाःसा, गुलिखः थन राजदरबारय् बिज्याइपिं श्रमण ब्राह्मणपिं दु। व श्रमण ब्राह्मणपिं अथें हे लँजुवात, अथें थन फ्वना काः वइपिं गुलि दु, व दक्वसित नं जिं फुचा अनुसारं जिगु चक्कंगु ल्हाः तयालि आहार पानद्वारा, थन नयेगु त्वनेगु द्वारा मन खुसि यानाच्वना, मन सन्तृप्त यानाच्वना। थ्व खँ नं सत्य धइगु खःसा जितः कायेमा छम्ह टापु जुइमा। यदि मखु खँ ल्हानाच्वना जूसा जिगु छेँ न्हय्‌गू टुक्रा जुयावनेमा धकाः चाहिँ थथे हे वंगु जुल। अले मेगु हानं गुण छु न्ह्यथन धाःसा, जिं चाहिँ अमाइ, अष्टमी, पुन्हि अथवा चतुर्दशी, चतुर्दशी धायेबलय् पुन्हि छन्हु न्ह्यः जुइमा, थुगु अवस्थाय् जुइमा, अले विशेष पर्व अवस्थाय् जुइमा, न्ह्याबलें जिं अष्टशील ग्रहण यानाच्वना। अष्टशील कयाच्वना। अष्टशील धायेबलय् च्यागू शील हला, पञ्चशील धायेबलय् न्यागू शील जुल, अष्टशील धायेबलय् व पञ्चशीलय् थपय् जुइगु स्वंगू शील नाप च्यागू शील। अष्टशील जिं ग्रहण यानाः बांलाक शील पालय् यानाच्वना। अमाइ, अष्टमी, पुन्हि पत्तिकं, अथें चतुर्दशी दिनय्, अथें विशेष विशेष पर्व दिनय् नं जिं थथे अष्टशील कयाः अष्टशील पालन यानाच्वना। थ्व सत्य बलं चाहिँ जितः कायेमा छम्ह टापु जुइमा। यदि जिं मखु खँ ल्हाना जूसा जिगु छेँ न्हय्‌गू टुक्रा दले जुइमा धकाः चाहिँ थथे छगू छगू गुण चाहिँ सुमेधा देवीं उल्लेख याःगु जुल। थःम्हं यानाच्वंगु भिंगु गुण, सुचरित धकाः धाइगु के हला, बांलाःगु ज्याया बारे उल्लेख याःगु जुल। अले शक्र देवेन्द्रं चाहिँ अझै मदुइका हानं हानं गुण उल्लेख याःसां का म्वाल म्वाल, थुलि धाःगु हे गात जितः। हला, गुलि छं शीलया गुणया बारे, छं यानाच्वंगु शीलया गुणया बारे जितः कं, व दक्वं छंके दु। अय्‌जुयाः जितः हानं अप्वः कनाच्वने म्वाल। अय्‌जुयाः चाहिँ छन्त जिं काय्‌मचा छम्ह प्रदान यायेगु जुल। खुसि जुयाः सुखीपूर्वक, सुखपूर्वक जीवन हना यंकि। खुसि जु, बांलाक धर्मकर्म यानाच्वँ धकाः आशीर्वाद बियाः थ्व काय्‌मचाया पति वर नं बियालि शक्र देवेन्द्र, जि हानं, अले शक्र देवेन्द्र ऋषि भेष कयाः वःम्ह पति नि। अले शक्र देवेन्द्रया मुस्यु महारानी, छ ऋषि भेष कयाः आकाशय् वयाच्वंम्ह सु खः थथे वर बीत जितः? सु थथे खँ ल्हाना वयाच्वन? महर्षि खः ला कि? कि मस्त आकाशय् च्वंम्ह देवदेवता खः कि? छ सु खः छकः नं धयाहँ धाःबलय् ऋषि भेष कयाच्वंम्ह शक्र देवेन्द्रं धाल, गुगु खः त्रायतिंस देवलोके सुधर्मा धयागु देवसभाय् देवतापिन्सं मुनीबलय् चाहिँ जितः झिद्वः मिखा दुम्ह सहस्साक्क धकाः आमन्त्रण याइ, व जि शक्र देवेन्द्र खः। शक्र देवेन्द्र के मिखा ग्वःगः दु, झिद्वः दु। मखु, 1000, 1000 दु हं। सहस्साक्क धाःगु 1000, 1000 मिखा दुम्ह पति। जा चाहिँ सहस्साक्क धाइ, सहस्स अक्ख, सहस्स धाःगु हजार, अक्ख धाःगु मिखा दुम्ह धकाः आमन्त्रण याइ, जि शक्र देवेन्द्र खः। उथें जि गयां गयां थासय् वनेगु धाःसा गुम्ह स्त्रीपिं प्रज्ञावानपिं जुइ, गुम्ह स्त्रीपिं प्रज्ञावानपिं जुइ, गुम्ह स्त्रीपिं शीलवान जुइ, बांलाक शील पालय् याइपिं जुइ, उथें गुम्ह स्त्रीपिं थः माजु बाजुयात देवतापिन्त थें मानय् याइ। थः ससःमां ससःबापिन्त देवतापिन्त थें मान सत्कार याइ, हेरबिचार याइ। उथें गुम्ह स्त्रीपिन्सं पतिव्रता रक्षा याइ। अज्याःपिं स्त्रीपिनिगु दर्शन जितः तसकं यः। अज्याःपिं मामां वनेगु जिगु इच्छा खः धकाः शक्र देवेन्द्रं धाइ। शीलवानपिं, गुणवानपिं, थः माजु बाजुपिन्त नं देवतापिन्त थें मानय् याइपिं, उथें पतिव्रता रक्षा याइपिं। मेधाविनी शीलवती सस्सु देवा पतिव्रता धकाः उल्लेख जुयाच्वंगु। मेधाविनी धाःगु प्रज्ञावानपिं, शीलवती धाःगु शीलवानपिं, सस्सु देवा धाःगु चाहिँ थः माजु बाजुपिन्त अथवा ससःमां ससःबापिन्त देवतापिन्त थें सेवा सत्कार याइपिं। उथें पतिव्रता धयागु, पतिव्रतता थः श्रीमान बाहेक मेपिं बारे सुं मिजंया बारे नं बिचाः मयाइपिं, थः श्रीमान अतिक्रमण मयाइपिं, अज्याःपिं स्त्रीपिं जितः तसकं प्रिय दु। अज्याःपिं स्त्रीपिन्त जिं आशीर्वाद बीगु लागि मामां वनीम्ह पति शक्र देवेन्द्र खः धकाः चाहिँ व अवस्थाय् जवाफ ब्यूगु जुयाच्वन। अले तसकं लय्ताल महारानी नं ला। अले व हे अनुसारं चाहिँ छगू ब्रह्म मुहूर्तय् नलदेव कुमार, हला, नलकुमार देव, देवलोकय् च्वंम्ह नलकुमार देव चाहिँ सुमेधा महारानीया कोखय् च्वंगु जुयाच्वन। कोखय् च्वंगु अवस्थाय् महारानी सीका काल, गर्भधारण जुल धकाः थ्व खँ सुरुचि महाराजयात कंगु जुल। व हे अनुसारं सुरुचि थ्व गर्भ रक्षाया लागि नि बन्दोबस्त मिले याःगु जुल। 10 ला बिते जुइ अनुसारं अथवा चाहिँ 10 महिना बिते जुइ धुंकाः राजकुमार छम्ह बुल। व राजकुमारयात महापनाद धकाः नां तःगु जुल। महापनाद धकाः नां तःगु जुल। अले थ्व राजकुमार, हला, तःधि जुइ धुंकाः राजकुमारयात राज्याभिषेक यायेगु लागि, उथें च्वनेगु लागि छगू प्रासाद वा राजदरबार दय्‌का बीमाल धकाः चाहिँ सुरुचि महाराजं सुमेधा महारानीयात धाःगु जुल। अय्‌सा ज्यू ला, तःधि जुइबलय् राज्याभिषेक यायेबलय् चाहिँ च्वनेत छगू राजदरबार भवन छगू दय्‌का बीमाल धकाः चाहिँ वास्तुविद्या स्यूपिं, वास्तुविद्, कलाविद्, थथे आचार्यपिन्त चाहिँ सय्‌तके छ्वयाः चाहिँ छगू थः च्वनेगु थाय् लिक्क राजदरबार छगू दय्‌के माल धकाः चाहिँ धाःगु जुल। वहे अनुसार चाहिँ वास्तुविद्याया बारे बांलाक सीकातःपिं आचार्यपिन्सं चाहिँ थः लिक्क च्वनेगु थासय् राजदरबार दय्‌केत तयार यात। उगु अवस्थाय् शक्र देवेन्द्रं थ्व खँ सीका काल। अले शक्र देवेन्द्रं धाल कि अन देवलोकय् च्वंम्ह विश्वकर्मा धाःम्ह देवपुत्रयात, विश्वकर्मा देवपुत्र धाल कि थ्व महापनाद धाःम्ह राजकुमारया च्वनेत छगू राजदरबार दय्‌के त्यंगु दु, अय्‌जुयाः छ वनाः अन तसकं बांलाक राजदरबार छगू दय्‌के माल का धकाः विश्वकर्मायात चाहिँ आज्ञा जूगु जुल। अले वहे अनुसारं विश्वकर्मा द्यः चाहिँ सिकर्मीया भेष कयाः चाहिँ गन अन सिकर्मीतय्‌सं राजदरबार दय्‌केत तयार जुयाच्वंगु खः, अन थ्यंकः वल। सिकर्मी थें भेष कयाः वल। अले चाहिँ वं धाल कि अन च्वंपिं सिकर्मीपिन्त का सुथय् आः थःगु कौलयागु समय खः, अय्‌सा छिपिं कौलय् याना वा धकाः दक्वसित छ्वल। पिछ्वयाः अले थःम्हं देवानुभावं चाहिँ कथि ज्वनाः चाहिँ व कथिं भूमि भाग, अन च्वंगु भूमि जमिन नापय् यानाः चाहिँ व छकः कथिं दाःबलय् न्हय्गू तला जाःगु राजदरबार अथें थाहां वल। उकी ब्या गुलि धाःसा 32 योजन ब्या। अथें 75गू योजन तःजाःगु, सप्तरत्न बने जुयाच्वंगु न्हय्गू तल्ला दुगु राजदरबार निर्माण जुल। ल, अले वही अनुसार चाहिँ आः थ्व राजदरबार नं तयार जुल। आः थः काय्‌मचा नं बुल। अले काय्‌मचा बुइ धुंकाः चाहिँ निगू राज्यय् च्वंपिन्सं नं, वाराणसी राज्य, मिथिला राज्य च्वंपिं जनतातय्‌सं वयाः का न्हूम्ह बूम्ह राजकुमारयात जिमिसं मानय् यायेमाः धकाः चाहिँ छम्ह छम्हय्‌सिनं छगू छगू कार्सापन अथवा असर्फि हयाः अले राजदरबारय् दुजु जुयाच्वन। जुजुं चाहिँ स्वीकार मयाः, तर अय्‌सां नं जुजु राजकुमारयात चाहिँ खर्च माली धकाः खर्च ज्वना मवं। इमिसं ज्वना मवं। छम्ह छम्ह जनतापिं वयाः चाहिँ हला छगू छगू असर्फि लुँचिना वन। अले राजकुमार बुइ धुंकाः चाहिँ अन तसकं खुसी जुल। यक्व समय लिपा थथे राजकुमार जन्म जू। अय्‌जुयाः चाहिँ वाराणसी व मिथिलाय् च्वंपिं जनतापिं वयाः तसकं उत्सव मानय् यात। यक्व उत्सव मानय् यात। गुलि वर्ष तक ला 7 दँ तक हे उत्सव मानय् यात। उकिया लागि दक्व खर्च गनं जुल ले? मिथिला राज्य राजदरबारपाखें, राजपरिवारपाखें नयेगु, त्वनेगु, वस्त्र, तिसा, अन वःपिं दक्वसिनं पुरय् याःगु खर्च राजदरबारं ब्यूगु जुयाच्वन। थथे उत्सव मानय् यायां यायां 7 दँ दये धुंकल। दये धुंकाः का जिपिं वनेमाल, 7 दँ तक थथे उत्सव मानय् याये धुंकल। आः थ्व गात, थःथः राज्यय् वनेमाल धकाः धाःबलय् जुजुं धाल, थ्व नकतिनि बूम्हपति काय्‌मचा अझै मन्ह्यूनि धया। अझ भचा न्हील धुंकाः जक हुँ ले धकाः। का न्हीकेया लागि छु यायेमाल? न्हीकेया लागि चाहिँ विभिन्न प्याखं कनेमाल, प्याखं क्यनेमाल। ख्यालः प्याखं क्यंसा चाहिँ हला, न्हिला हिला धकाः चाहिँ अन मिथिला राज्यय् दुपिं तसकं हे प्याखं हुइ सःपिं, ख्यालं प्याखं क्यने सःपिं कासामितय्‌त, प्याखंम्वःतय्‌त चाहिँ 1000 मा प्याखंमितय्‌त चाहिँ सःताः न्हय्‌गू भागय् ब्वथलाः चाहिँ प्याखं हुलाः क्यन। अय्‌सां थ्व राजकुमार मन्ह्यू, छाय्‌धाःसा देवलोकय् प्याखं स्वयाः बानी जूम्हय्‌सित मनुष्य लोकय् थ्व प्याखं छु नि छु का। अय्‌जुयाः चाहिँ न्ह्यः हे मन्ह्यू हं। अले अन चाहिँ तसकं हे ख्यालः प्याखं क्यने सःपिं, हला, दक्षपिं, तसकं चलाखपिं चाहिँ निम्ह प्याखं म्वःत दु हं। हला, निम्ह प्याखं म्वःत दु। व निम्ह प्याखं म्वःतय्‌सं धाल, का जिमिसं चाहिँ न्ह्याथें याःसां थ्व राजकुमारया न्हीके का धकाः। भण्डुकर्ण धाःम्ह छम्ह, पण्डुकर्ण धाःम्ह निम्ह प्याखं म्वःत। भण्डुकर्ण, पण्डुकर्ण धकाः। अले भण्डुकर्ण धाल, जिं दकलय् न्हापां प्याखं क्यनाः चाहिँ न्हीके का धकाः चाहिँ थः समूह ज्वनाः वयाः चाहिँ अन देशय् क्वय् ध्वाखाय् चाहिँ छगू तःमागु अःमा पित हं। उकियात अतुल अःमा धकाः धाइ का। अतुल अःमा धकाः धइगु कुबेरया अःमा। तःमा जुइक अःमा बी धुंकाः थ्व अतुल अःमाय् क्वय्‌निसें चाहिँ काय्‌या ग्वारा च्वय् छगू जुल। अले कचामचा यक्व दु, थ्व काय्‌या ग्वारा छगू छगू कचाय् चाहिँ तःक्यंकाः वं सुका अनुसारं, का अनुसारं च्वय् थाहां वनाः चाहिँ, च्वय् थाहां वनाच्वंबलय् चाहिँ कुबेरया सेवकपिन्सं चाहिँ उगु ल्हातुति ध्यना ब्यूगु जुल। अले ध्यना ब्यूबलय् हानं अन च्वंपिं प्याखं म्वःतय्‌सं लः हाः यानाः व ल्हातुति स्वाका बिल। स्वाका ब्यूबलय् चाहिँ स्वांयापति लं फिनाः बिस्तार बिस्तार दँदं प्याखं हुयावल। तर प्याखं क्यंसां नं व राजकुमार न्ही हे मन्ह्यू। अले पण्डुकर्ण धाःम्ह प्याखं म्वःनं धाल, जिंसां थ्व राजकुमारया न्हीके का धकाः चाहिँ लाय्‌कुलिइ चाहिँ अन प्राङ्गणय् चाहिँ यक्व सिँ पतनालि व सिँ मि छ्वय्‌काः व मि चाहिँ थःगु समूह नाप दुहां वन। मि दुहां वन। अले चाहिँ मि सी धुंकाः अन लः हाय्‌काः स्वःबलय् इपिं हानं बिस्तारं पिहां वन। अन स्वांयापति वसः पुनाः प्याखं हुं पिहां वल। अय्‌सां मन्ह्यू थ्व राजकुमार, जि हे मजिल, न्हीके मफुत। धकाः थथे बिन्ति शक्र देवेन्द्रं थ्व खँ सीका काल। का देवलोकय् प्याखं बीम्हपति देवनट धाइम्ह ला, प्याखं बीम्ह देवतायात धाल, का छ छकः वनाः थ्व राजकुमारयात न्हीका वा धकाः देवलोकं छ्वयाहल प्याखं वया। व वयाः चाहिँ थन मनुष्य लोकय् वयाः चाहिँ अर्धाङ्ग नृत्य धकाः धयागु शरीरय् बाम्ह जक संकाः प्याखं वइगु प्याखं क्यन। शरीरय् छम्ह मखु कि बाम्ह जक संकाः, छपा ल्हाः, छपा तुति, छपा मिखा, छपा वाकु धी, थथे छखेपाखे जक संकाः चाहिँ प्याखं वइगु अर्धाङ्ग नृत्य धकाः धाइ। अले थथे छपा ल्हाः, छपा तुति, छपा मिखा, छपा वाकु धी थथे संकाः अले प्याखं वःबलय् चाहिँ थुकी तिंन्हु न्हु, उकी तिंन्हु न्हु प्याखं वःबलय् चाहिँ व राजकुमार भचा मुसुक्क न्हिल। मुसुक्क, राजकुमार आः न्हिल खनी धकाः खुसि जुल। अले मनुष्य लोकय् च्वंपिं चाहिँ तसकं न्हिले मास्ति वः, व प्याखं खनाः ग्वारा ग्वारा तुं न्हिल। अले चाहिँ का राजकुमार नं न्हिल। आः चाहिँ जिपिं वने का, थःथःगु राज्यय् थ्व उत्सव मनय् सिधय्काः वने धकाः वन। अले थ्व महापनाद जुजुं नं तःधि जुइ धुंकाः शिल्पशास्त्र सय्काः ब्याहा यानाः अले व दय्काब्यूगु राजदरबारय् च्वनाः बांलाक राज्य सञ्चालन यानाः धर्मकर्म नं याःगु जुल। राज्य धर्म अनुसारं राज्य सञ्चालन याःगु जुल। थुकथं सञ्चालन यानापिं नं मृत्यु जुयाः गन जन्म जूवन धाःसा देवलोकय् जन्म जूवन। हानं देवलोकय् वःम्हपति हानं देवलोकय् जन्म जूवन। ला नलकुमार, नलदेवकुमार धाःम्हपति मनुष्यलोकय् महापनाद जुयाः जन्म जुयाः धर्मकर्म यानाः हानं देवलोकय् जन्म काः वन। अले थ्व नलदेवकुमार धाःम्हपति देवलोकय् गथे जुयाः जन्म काल धइगु बारे नं खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। थ्व नलदेवकुमार ला, नलकुमार देव चाहिँ देवलोकय् जन्म जू न्हापा वाराणसी च्वनाच्वंगु अवस्थाय्। वाराणसी च्वनाच्वंगु अवस्थाय् चाहिँ थः बुँ यक्व दु। अले पुसा ह्वलिगु अवस्थाय् चाहिँ पुसा ह्वःबलय् उबलय् प्रत्येक बुद्ध थन बिज्यानाच्वंगु खन। प्रत्येक बुद्ध भगवान सम्यक सम्बुद्ध स्वयाः नं भचा क्वय् लाःम्हपति बुद्ध, प्रत्येक बुद्ध। प्रत्येक बुद्ध खनालि प्रत्येक बुद्ध थःगु छेँय् ब्वना हयाः उबलय् चाहिँ भोजन याकल। अले थःम्हं हे खुसि लिक्क कथिं, थ्व न्हाय्पं नं थ्व चाहिँ तिं धायेमाल, तिं, न्हाय्पं, कथि, थ्व द्वारा चाहिँ छगू पर्णकुटी, थ्व च्वनेत कुटी दय्का बियाः व जमिन माथं वंकाः कुटी दय्का बियाः लुखा छुनाः संक्रमण यायेत नं जमिन माथं वंक थथे दय्कालि व पर्णकुटी स्वला यंकं वर्षावास तयालि वर्षावास अन्तिमय् त्रिचीवर दान यानाः थथे सेवा याःगु जुयाच्वन। थथे थथे न्हय्म्ह प्रत्येक बुद्धपिन्त थ्व हे पर्णकुटी तयाः चाहिँ स्वला यंकं माःगु भोजन जलपान दान यानाः सेवा यानाः वर्षावास सिधये धुंकाः त्रिचीवर दान यानाः थथे सेवा याःगु कारणं चाहिँ थ्व देवलोकय् जन्म काः। चाहिँ यक्व समय वने धुंकल, बाखं कनेबलय् समय वने धुंकल ला। थुकिं काये बहःजूगु शिक्षा धइगु छु ले? झीसं बांलाक धर्मकर्म यायेमाः, शील बांलाक पालय् यायेमाः। शील बांलाक पालय् यात धाःसा, धर्मकर्म यात धाःसा झीत न्ह्याबलें सुख हे प्राप्त जुइ खः। ला? शील बांलाक, शील धइगु छु ले? झीगु आचरण भिंके लागि, झीगु व्यवहार भिंके लागि झीसं अनुसरण यायेमाःगु नीति नियम, नैतिक नीति नियम, उकित शील धकाः धाइ। थःगु शरीरद्वारा जुइ फइगु गल्ती मदय्का छ्वयेगु लागि, थःगु वचनद्वारा जुइ फइगु गल्ती मदय्का छ्वयेगु लागि, थःगु मनद्वारा नं जुइ फइगु गल्ती मदय्का छ्वयेगु लागि झीसं अनुसरण यायेमाःगु नैतिक नीति नियम, उकित शील धकाः धाइ ला। आधारभूत शील छु ले? पञ्चशील, न्यागू शील, विभिन्न प्रकारया शीलया बारे उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिं झीसं पालय् यायेमाःगु, पालय् याये फइगु शील धइगु छु ले? पञ्चशील, न्यागू शील। उकिं गज्याःगु छु छु नियम उल्लेख जुयाच्वंगु दु ले? प्राणघात याये मखु, सत्त्व प्राणीपिन्त हिंसा पीडा याये मखु धइगु। अथे दोस्रोगु नियम खुया काये मखु धइगु। मेपिनि दुःख कष्ट स्वयाः कमय् यानातःगु धन सम्पत्ति जुइमा, मेमेगु सम्पत्ति जुइमा, छकः ध्यबा जूसां नं मबीकं काये मखु, खुया काये मखु धइगु। स्वंगूगु नियम छु, व्यभिचारय् लगे जुइ मखु धइगु। परपुरुष गमन, परस्त्री गमन वने मखु धइगु खः। प्यंगूगु नियम छु, मखु खँ ल्हाये मखु धइ। मखु खँ ल्हाइपिं विश्वासय् बः जू ला? मजू नि ला। विश्वासय् बः मजू। विश्वासय् बः मजू धइगु इमानदारिता मरु धइगु ला। भ्याःबलय् चाहिँ विश्वासय् थाकु। अले न्यागूगु नियम छु ले? थःगु बुद्धि मदयावनीगु, होश मदयावनीगु, स्मृति मदयावनीगु, छु याये ज्यू, छु याये मज्यू धकाः सीका काये मफइगु, होश मदयावनीगु लाःगु पदार्थ सेवन याये मखु धइगु ला। लाःगु पदार्थ धायेबलय् दक्वं दुथ्याः का, अय्‌ला, थ्वँ, ड्रग्स, चुरोट तक नं दुथ्याः ला। त्वंकि छु जुइ ले? होश मदयावनी, शरीर स्यनावनी, रोगी जुइ, ध्यबा बियाः रोग न्याना काये थें जुइ ला। अय्‌जुयाः न्यागू नियम जक पालय् यायेफुसां नं उकिं झीत यक्व यक्व कल्याण जुइ। थःत नं कल्याण, मेपिन्त नं कल्याण। थथे शीलवान जुइ गुण, फल थुकी उल्लेख जुयाच्वं। धर्मकर्म यायेगु आनिशंस थ्व जातक बाखनय् उल्लेख जुयाच्वं। धर्म धकाः धइगु छु ले? थःत नं भिं जुइगु, मेपिन्त नं भिं जुइगु। गुगु कार्य यानाः, गुगु ज्या यानाः थःत नं भिं जुइ, मेपिन्त नं भिं जुइ, अज्याःगु कार्य झीसं यायेमाः। अज्याःगु कार्य यात धाःसा थःत नं सुख हे प्राप्त जुइ। थ्व शिक्षा झीसं थ्व बाखनं नं काये फु, समय मदये धुंकल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व धर्मदेशना द्वारा काये फइगु शिक्षा झीसं कयाः झीगु जीवन नं थथे धार्मिक रूपं हना यंकालि ला झीसं नं थ्व गुणधर्म उन्नति वृद्धि यानाः थ्व जीवन नं सुखमय यानाः परलोक जीवन नं सुखमय यानाः झीसं दुःखं मुक्त जुइत निर्वाण लाभ नं कायेत नं हेतु जुइमा धकाः कामना याये। थौं नं थथे थन थ्व थासय् धर्मदेशनाया लागि निमन्त्रणा बिज्याःपिं, अथे थज्याःगु धर्मदेशना आयोजना बिज्याःपिं आयोजक वर्ग सकसित नं, अथे धर्मदेशना ला रिकर्डिङ याना बिज्याःपिं नेपाल मण्डल टेलिभिजनया झी बुद्धरत्न शाक्य उपासक लगायत सकसित नं, न्यनाच्वंपिं सकसित नं, ग्वाहालि याइपिं याना बिज्याःपिं सकसित नं न्ह्याबलें न्ह्याबलें सुस्वास्थ्य लाभ, निरोगी दीर्घायु जुइमा। सकसिनं धार्मिक मनोकामना मनसाय दक्वं सफल जुइमा। थ्व जीवन सुखमय जुइमा। झी सकसिनं परलोक जीवन संसार यात्रा नं सुखमय जुयाः याकनं याकनं संसार दुःखं मुक्त जुइत निर्वाण लाभ नं कायेत तक नं थुकुन्हु हेतु जुइमा धइगु कामना यासें थौंया धर्मदेशना थनसं क्वचाय्‌का छ्वये। भवतु सब्ब मङ्गलम्। अथे झीसं पुण्यानुमोदन याये दनि हला। थौं नं छलपोलपिं सकलें थन थ्व थासय् मुनालि दकलय् न्हापां शील कयाः शीलमय पुण्य कार्य सम्पन्न बिज्यात, वयां लिपा धर्मोपदेशयात श्रद्धापूर्वकं श्रवण याना बिज्यात, दान प्रदान यानाच्वनागु दु। थें विभिन्न प्रकारं थ्व पुण्य कार्य यानाच्वनागु दु। थुकथं सञ्चय यानागु सकल पुण्य झी सकसिनं थन दाता जुया बिज्याःपिं, ग्वाहालि याना बिज्याःपिं, सहभागी जुया बिज्याःपिं सकसिनं, गुलि खः थःथितिपिं दुजःपिं दिवंगत जुया बिज्याःपिं दु, सकसिनं गुण लुमंकाः झीसं पुण्यानुमोदन यायेनु। थ्व पुण्य प्राप्त जुया वसपोलपिं, दिवंगत जूपिं वसपोलपिं परलोक रूपं सुखमय जुइमा, संसारय् च्वंतले गबलें दुःखकष्ट भोग याये म्वालेमा, सुख भोग याये दइगु थासय् जन्म कयाः संसार यात्रा नं सुखमय जुयाः याकनं याकनं संसार दुःखं मुक्त जुइत निर्वाण लाभ नं कायेत तक नं थुकुन्हु हेतु जुइमा धइगु कामना यासें झीसं बांलाःगु गाथा ब्वनाः पुण्यानुमोदन यायेनु। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता चाम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं। सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता चाम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं। सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता चाम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं। सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। मुसुबाहा टोल सुधार समिति व ज्यापुतुं मिसा पुचःया ग्वसालय् गुँला धर्मदेशना। स्पोन्सर्ड बाइ बुद्धरत्न महर्जन, त्रिरत्न महर्जन, अमीर डंगोल।